एक शेर है जको की बूढ़ो हुओ। बूढ़ो शेर जो हकार बीजी घणी हुवे, न को आगो पाछो होई जे। जेड़े एक हियाळियो आयो। हियाळियो आयो, कहे मामा राम राम, सेठी बरे नेड़ो आयो कोनी। का शेर कहे, बिया जे क्यों काला, हूँ को तने खावां कोनी, भाणिया ने खाए ने पछे हूँ की भाई पूरा ही हो है। हियाळी कहे, ना मामा, भरोसो कोनी थारो, बेटा की भरोसो? तो कहे, ना, ना, तने तो कोई को दो। हमें बीजा पूछा बैठो, कोकर मामा तो कोकर की भाईड़ा, हमें गोडा बीजा दुखे, उठी जे नको दौड़ी जे। भूखो ठोकी जाओ का किता दिन हुआ के हकारड़ी कीनी ना। तो हियाळ कहे, मरे बूढ़ा हुआ जन मारिया पा, तो मारिया की हमें पूछ ही मती। तो मटकी आई आया फिरतो रहे, कोई ल्यावे न कोई झाली कोई। हियाळी के हूँ जाऊँ के जो आई आया कोई झले बखामा ल्यावां। तो जा दान। और हियाळियो निकलियो वो तो आगे रोई में बड़े गयो अन गधो ऊभो सरे। हियाळी आगो है, राम राम कीना, राम राम काकू, राम राम, हरिया होतरा होशियार, राजी खुशी, गधे के राजी खुशी यार। बैठा थोड़ी देर बंतल कीनी तो गधे ने कह्यो के काकू काकी के दीहे ही नी। तो काकी के बियां टाळ काकी कदी होती। तो कहे बियाड़ो जो हुई कोनी के ना। तो ये तो पड़्या हुआ थी भटको हुआ। मोदी हालो न हुआ के थारे हगपणी ठड़ावां। अन खावण पीण नी कमी कोनी, हरी घणी हुआ। अन दत्त दायजो बीजो है जो कोई घणी दे। गधो रायो हियाळी री बातों में। तो हालो के। हमें हियाळी लियोड़ो गधे ना आवे। आगे शेर बैठो। शेर सापड़ी बैठो कचरे में। एन दोगड़े चढ़ियो गधो उठे। शेर दियो नलो जो पूंछड़ में जाओ तो पंजो अड़ियो। थोड़ा मोरा मान घरड़ाट हुआ। गधो कूदियो। हियाळी कह्यो के मामा, थो भूंडी के नट करे पोहळा ल्यायो तो, थो मर ठेठ ल्यायो गमायो। शेर के, हमें तू बिहरो ल्या के हणके के को जावण दिया। हियाळी के, हमें आओ तो उसी भड़की उड़ावे को, तो ना, ना, तू जा कोशिश कर दा। हियाळी दौड़ियो लारे लारे, गधो हागी ठाई ऊभो। हियाळी कह्यो के काका भली की दौड़े रहा थे, तो दौड़े आए मरावे करे की, हर को मरणो थोड़ी के। और के दौड़ छूटो नहीं दौड़ो तो मिले वो के। तो ना ना काल ही बात करो। वो तो मैं थाने कह्यो तो मैं को वो नानकड़े नो वो हम्बेड़े मैं उन पेल बळ घाती मैं छोकरी ल्याई। तो हूँ थाने ले गयो जने वो न ठा आती। अन वो मार रीति वे तो डोकरड़ी हती बुढ़गी। तो उमर को दस्तूर भी जोड़े वे जको पुठी थपाड़नो। वो को सोना हसणी को मार दा था को। पछे के थे खुद रहा, मैं पछे आब्यो के नहीं कहते, उन कह्यो कोनी रीति रो। हाँ। हालो फेर हूँ पधरावां के। यूं करे भूल थाप ठोकी का गधो दी भोळो दू। भले भी गयो बेहरो पासो। बेहरो गयो अन शेर आगे हम्बे बैठो जतो। एन दोगड़े चढ़नो दिनी सलाम दो। गधे ने मारियो। और गधे ने मारियो न हमें वो शेर कह्यो, भाई हियाळी ने के मैं कर तू राख हीर नंगे। हाँ, तो थे के हूँ के जाई जको थोड़ो हनान हपाड़ो करा, पूजा पाठ करे न पछे के भोजन करण करी के शेरों रे नेम घणो। का हियाळी के जाओ बाके हनान हपाड़ो करी रहो। शेर गयो हनान करण न लारे हियाळी बैठे बैठे विचार कीनो के मने भूख लागोड़ी है। हाँ। ए मोमो आयो पाछो पछे छोड़े कोनी हाड गए। हूँ है जो रही। तो हूँ थोड़ो घणो म्याड़ पेटियो कराओ। तो हियाळियो ढोको जो कही गयो, नाक नाक गधे रो खाधो। नाक नाक खाधो, आप पेटी हूँ बैठो पहाड़ी। जेड़े शेर आयो पाछो, के भाणा को करके, है जो पड़्यो कई के मोंड को दिनो के ना कई को दिनो मोंड। आए जोयो शेर पहाड़े फिरे इनका नाक खाधोड़ो। का वो हियाळी ने कह्यो रे, भाणा ई रो नाक केत के? के है के नाक। का हियाळी कह्यो, काला हो थे के? क्यों? तो क्योंकि नाक थोड़ो घणो हुओ तो बेरो पाछो को आवत के। नाक तो हतो कोनी जणा बेरो आयो के।